भासुर पार्वती नित्यशोभासहिताङ्ग जीव परिपालनशील कृपान्तरङ्गनानुकूल परतत्त्व समुद्भवलिङ्ग दिव्य य चन्द्रशेखरा आश्रितपक्षपाति वनियन्दुरुपित्तलु लोकमन्दु नाकाश्रयमिच्छिब्रोचिना पोतु लेनिचो निःश्रित रक्षकुण्टनिडु निस्तुल नाममदेल पाण्डुरङ्गाश्रमवास शैलतनया प्रिय चिन्मय रा मदनान्तक तलपराममु ब्रोवग दिक्कुनीवे रारामलबिड्डतोननि विराममु सेयक मौनि भावना रामविहार కోరితిని రామన సారగనిను జీరగా రామవరేశ పావనకర మదవారక చింద్రశేఖర రోసము జూప పోకు భవ రోగిని నన్ విడనాడ పోకు నీ వేషములెన్నియో విధిగ వేసితి వేసిరియుంటి దైవమా दोषमुलिन्नबोकु कृपतो निकनै कावु कावुमोहरा भासुर रामलिङ्गपुर भक्तजन प्रिय चन्द्रशेखरा इ निन्नविन्तु कडु हेयपु बाधलो शिवा తోడ చింతల చింతలతోడనెప్పుడును చిత్తము చొండు నిశ్చింతగా నీదు పాదముల చింతకు జేరుట ఎప్పుడయ్యా మూర్చింతల పల్లి వాస సురేవ్య చంద్రశేఖరా अद्रिजतोडस्रीय दरहास पुविन्निल विल्गु भद्रमुगमदीय शुभभावनलो विहरिञ्चु हायि गा विद्रुमपादपद्मश्रुतिवेद्य सदाशिव भूतनायका रुद्रजमीलपीटशतरुद्रसमर्चितचन्द्रशेखरा भामिनि तोडनिन्नमितभक्तिभजि भक्ति वारिके पुणुन् कामित सर्वसौख्यमुलुगल्गुटनैजमुगुप्पगादु नासे ममु वेगदयसेयुमु మానసమందు నిల్వగా దామర కుంత వాసవరదా కరుణాకర కరు హోమము శేక్హరా ఓ మముసీ యలేన కటా నేరిని గొల్వలేను యేనో ములు నో చలేను सुमनोहरमङ्गलदाय्यैन ना नीनाममिनाकुदिकनि मनं मुननं मितिनय्य सर्वदा दामरकुण्टवासपरितापमु बापुमुचन्द्रशेखरा नामदिलोनकापुरमनारतमुण्डुमु दिव्यचिद्घन श्यामशरीरि वै मुरलि चल्लगानोदुचु राधिकं मतो मोमुन मन्दहास मोहिनी कीडुग नोरचूपुतो वास गुणशील दयाकर शूलमुकील फालमुन सुन्दर पावक कील नागुले मेलिमि भूषलै शिरमुमीद सुरापगविल्ग पार्वती बालयुजेर नन्दिपै भक्तुलुभूतगणम् मुगुल्वग लीलगरम् मुरामवरलिङ्गजटाधर चन्द्रशेखरा मा पुलु रे पुलेल्लमटुमायमुनर्चनु जीवितम् महो बापुरे नीदुमाय भवबाधललो ननु द्रोयजूतु वा प्रापु सेयवदेल नैय तिम्मापुरवासदीनजिनमङ्गलदायकचन्द्रशेखरा पर्वतराजपुत्रिसगभागमु नीव सगमु मीन माशरुडे तल्लिदण् अनु जरिल्लु दो गर्वहरा यनन्त भवकारणकारण विश्वनाथ తే శివమందిర సుందర చంద్రశేఖరా చీకటి గూటిలోని నరసింహములెన్నiyo నిన్ను వీడి పెంజీకటిలోని ననుండ దయచేసి మరల్ పొమువాని చిత్తమల్ నీ కరుణా కటాక్షమున నీ వనుకున్న నదీంతదోషివా చీకటి మామిడిలచి సేవముచంద్రశేఖర ఏమని వ్యాసి నేమను కుంటివి ముందు ముందు ఏ మేమగున తుట్టతునకే మిందు బోధును స్వామీ कृपाल वाल ननु चल्लनि जूपुल चूडु मैय निन्ने मणि वेडु कोंदु जगदीक पुरालय चिंद्रशेखर रम्मनि प्रानि कोट्लननु रागमुतो नवसान वेललो कम्मनि रामनाम सुध कर्ण पुटम्मुल निंति మోక్ష ను సంగు చాటగ నిత్యము వారణివాసం మునరి హర సాంబదయామయంద్రశేఖర నీసరిలోకమంతటను నీ సదా దాల బ్రోబులపముపగ దారిజూపగ చేసిన నీ దయచేసి క్షమింపు నీకు మృక్యదన్ కీసర రామలింగ శివ కేశవ విగ్రహ చంద్రశేఖర सारविहीनमयिन भवसागरतीरमु मम्मुजेर्पगा भारमु सर्वदा गुणमुपारकृपन् गिरिजा मनोहरा तारकनाम सौख्यमय साम पुरत्रय गर्वभञ्जना वारसुगूढसाम्ब परिवारसमन्वितचिन्द्रशेखरा सारकुमारुवेशमुलच्चुषु पुट्टुषु जीवुलक्षटा घोरमुलैन पापमुलुकोरियुनर्चुटचित्रमय्ययो कूरिमितोऽनीवुगणकुन्नो गतिगादे नीकी दो भारमा कोड्वूरु पर्वतमन्दिर भाग्यमुलु कूरनुभोगभाग्यमुलुकुल्लुग सकदासिद्धुलुन् ോലു ഗോറിനോരപു കൊണ്ടേ ഗതാ കോതി തോടനാ ചിരി ഗോപുര ഭാസുര ചന്ദ്രശേഖര ചോടകാപുര മുസൽപ്പസമു വിണ്ട వేదండమ ఓలి వాహనము తుండువు ముద్దులు మూట గట్టుచుండు డుండి వినాయకుండు సున తుండవు నీవిక తక్కువే మయ దండిగ ప్రేమ దూడ వెల దండను జేరిన చంద్రశేఖర विश्वमुलन्दुनीमु प्रति विश्वमुविल्गुनुनीदु पुट्टलो विश्वमुलो नि विश्वमुनु वीडकब्रोचुटभारमय्यण शाश्वतसत्यसौख्यमिडि चैय्यन विमुलवाडराजराजेश्वर विश्वरूपदयसेमु सादर चन्द्रशेखर श्वर देव देव जगदीश सनातन वाम देव सर्वेश्वर देव परिवेष्टितनाग शिवा मनोहर शाश्वतनीलकण्ठ भव शर्ववृषध्वजसेतुबन्धरामेश्वर लिङ्ग पाहि परमेश्वर शङ्कर चन्द्रशेखर इन्नडु निन्नुजूतु मर्यन्नडुमीदय गल्गुनय्य नाकुन्नदिकुद्दिकालमुसुरन्नपुडी गरिजीरुशङ्करा कन्नडसीयबोपु क्षणकालमुनैन भरिञ्च निन्विना पन्नगभूष यादगिरिभव्यमठाश्रय चन्द्रशेखर